नंबर भोजपुरिया नंबर दिल में प्यार के भोजपुरिया नंबर दिल में प्यार के दीपक जला के जिंदगी के एकदम खुशहाल बना के एक पल में काहे चल जाले वो हमके ऐसे रुला के जैसे कि केहू बारे ना आपन उम्र भर के कईल वादा भुला के है नु काहे की संगतिया ऐसन होला। बाकी कहल चाहता नहीं आज कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके आ गइल बानी और आज के दिन रउआ लोगन के बढ़िया रहल हुई काहे कि आज जितना गर्मी रहे उतने ठंडी रहे पर रउआ लोगन के संगे गीत संगीत आज भी हमनी के एंटरटेन खातिर जवन लेके आइल बानी जा। सबसे पहले कहल चाहतानी कि रउआ अपन हाल चाल के संगे यदि कुछ दिल में रखले बानी शेरो शायरी चुटकुला या फिर कुछ बतिया जैसे फनी होखी अपन दोस्त लोगन के हंसावे खातिर तो रउआ कार्यक्रम के हिस्सा रउआ भी बन सकीला। एह में कार्यक्रम में रउआ भी आ सकतानी जा। स्क्रीन के नीचा नंबर रउआ के आ गइल बा, बस वो नंबर पे रउआ से होई बातचीत संगे यदि राउर पसंद के कुछ बढ़िया गीत संगीत बा ओके भी हमनी के पूरा प्रयास हुई कि कार्यक्रम में रख देवे के तो काहे न संगतिया। सबसे पहले ये भी कहल चाहता नहीं कि अब गर्मी से ऐसा लागता कि जैसे धीरे धीरे छुटकारा मिलता ना सब केहू के अब कुछ सुकून के है नु सुकून के वो आलम महसूस होता कि अब हमनी के लागत कि सावन नियर आ गइल बा पास आ गइल बा ना। बाकी संगतिया कहल चाहता नहीं कि इ त मौसम के बहार बा जवन एक तरफ फुहार त दूसर तरफ खुमार बा है नु गर्मी के त काहे न संगतिया हमनी के सबके समेट के और कहल जाला कि हर लम्हा हर पल हर केहू के ख्याल दिल में राखिला हर लम्हा हर केहू के ख्याल दिल में राखिला दूर रहे वालन के भी प्यार दिल में सलामत रखिला अजनबी भी बन जाले दिल में ऐसन अपनापन के एहसास देके जैसे कि उम्र भर खातिर उनका से कुछ रिलेशन बन जाला। तो काहे हमनी के कुछ आज ऐसनी गीत संगीत के असर भी बताई। बाकी इस सप्ताह में कौन गाना सब आइल बा ओ पर भी हमनी के निगाह टिकल बा। अगर बेस्ट गाना होई जौन रउआ लोगन के देखे में एकदम अच्छा होई जा तो ऊपर हमनी के गूगल जी पाड़न जा आज भी कंप्यूटर माँ से पूरा प्रयास करी। बाकी कहल चाहता नहीं संगतिया कि जब सबसे पहले जवन गाना हमनी के बीच आई वो गाना रउआ के बीच जरूर रखे पर कहल चाहता नहीं कुछ देर के बाद एगो गाना अजीत आनंद के भी आई जा कुछ ही सप्ताह पहले रिलीज भइल बा। बाकी ओ से पहले रउआ लोगन के बीच लेके चले जा जवन कंप्यूटर माँ से गीत संगीत रखले बाड़न जा। बाकी जवन गाना अबही आ रहल बा रउआ बहुत पहले ही वो फिल्म के सराहले बानी जा और इतना प्यार दिले बानी जेकर हम वर्णन करी त कम हुई जा। भोजपुरी फिल्म में भी अब कुछ फिल्म ऐसन बा जवन अच्छा संस्कारी या फिर कहीं तो सामाजिक और पारिवारिक पर भी आधारित होला। जैसे हमनी के कुछ फिल्म के नाम भी रउआ लोगन के बीच रखल चाहता नहीं मेहंदी लगा के है नु और दूसर बात जैसे स्वर्ग आ गइल बा और मोहब्बतें जवन बा चिंटू पांडे के ऐसन फिल्म सब हर केहू के संगे देख सकेला। तो काहे ना उसे प्रतिज्ञा भी जब पवन सिंह के आयल रहे तब परम एकदम वो दिखौले रहे जा जवन पता चल जाई हर केहू के कि साचे एहसास ऐसन भी होला स्नेह के। बाकी कहल चाहता नहीं अब ही जवन गाना बा फिल्म मेहंदी लगा के रखना से बड़ा बढ़िया गाना बा। बाकी रोमांटिक गीत संगीत बा ए गाना में जवन का कहीं कहल जाला कि मौसम बहार के बतिया जब कहनी जा तरवा के भी लागल होई जा कि मौसम के बहार कैसे होला और वो अंदाज भी कैसन रहेला दिखावत तनी सुंदर संगीत संगीत से रउआ लोगन के बीच रहे। बाकी ए गाने के संगे कार्यक्रम के शुरुआत सिलसिला तो बनी ना लेकिन इससे पहले कहल चाहतनी कि रंग रूप ताहार इतना काहे सवर गइल बा। इ गाने के बोल बतावता कि रंग रूप तोहार काहे इतना सवर गइल बा तोहार तस्वीर ही हमरा दिल में काहे गड़ गइल बा दूर होखे के भी चाहतनी त हो न पावे तनी न जाने कौन जादू तोहार अखिया के हमरा दिल पे चल गइल बा। दिखावत तनी गाना देख के पता चली। बाकी गाने के संगे कार्यक्रम के सिलसिला जारी रही बस देखत रही संगम के संग कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 आवत तनी ये सुंदर संगीत के बाद।
भोजपुरिया चलिए सुंदर संगीत के झलक के बाद फिर से कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके आ गइल बानी जा। गाना तो देखनी रहुआ लोगन, लेकिन गाना देख के कुछ संगतिया तो झूम गइल होई कि है नु, संगे संगे ऐसा लागल होई क्या का बात बा, जोड़ी नंबर 1 बा। संगीत के जवन धुन बा हर केहू के झुमा देवेला। बाकी कहल जाता नहीं संगतिया काजल राघवानी के जिनका संगे भी शूट खातिर उतार दी जा, एक्शन में रिएक्शन ना करी सन, काहे कि इनका एक्ट देख के हर केहू झूम जाले। अब लागत है जैसे म्यूजिक भी सुना तनी तो इनके के याद आवत है नु। उससे भी रउआ लोगन के जवन 2018 के फिल्म अवार्ड बा काजल राघवानी जी के ही मिलल बा ना, तो रउआ लोगन भी जाना तनी काहे कि जवन फिल्म बा आयल फिल्म के चर्चा इतना भइल बा, रउआ भी जाना तनी। वैसे फिल्म पवन सिंह के भी बहुत आयल रहे, जैसे गद्दर रहे जा है नु, इतना धूम मचौले रहे कि हर केहू के पता चल गई रहे कि हाँ फिल्म में जवन रोल बा उस शेरे दिल के बा। बाकी फिर भी फिल्म के जौन परम्पार हमनी के बीच जौन भी आवेला एकदम पारिवारिक फिल्म पर जवन चर्चा कइल जाला, ओमे सबसे हटके खेसारी जी के एक्ट करे खातिर जवन ई मौका मिलल रहे फिल्म में। उसे इंटरव्यू में ये भी कहले रहे जाए कि फिल्म में हमें 1 रुपया ना ले बानी है नु, लेकिन फिर भी जवन भी बा लेकिन एक्ट जबरदस्त रहे है नु। फिलहाल फोनलाइन पर कौन कॉलर बा, देखा तानी कौन संगतिया बा हमनी के बीच। फिलहाल रवा लोगन से भी हुई बातचीत के सिलसिला जारी और 9808747337 पर देखा तानी कौन संगतिया बा कहाँ से। हेलो हेलो नमस्कार जी, कौना जगह से बानी रहुआ? नमस्ते जी, कौन? से वाली दास बोलता जी। अच्छा, एक बार फिर से रहुआ अपन नाम बता दी। नाम दास बोलता जी किरगन से। अच्छा, ये बताई सबसे पहले हालचाल कैसन बा, आज दिन कैसन रहल हराउर? हाँ ठीक बा। ठीक बा। सब गाना सुने के रखा हमरा। अच्छा, गाना सुने के बा। अच्छा एक बात बताई, कौन गाना बा जवन रउआ के सुने के एकदम इच्छा होता? सरसों के खेतवा में जैसे तोरी फुला जाता। अच्छा, सरसों के खेत, ई निरहुआ रिक्शा वाला के गाना बा का? रिक्शा वाला के गाना बा। अच्छा, मतलब वो गाना के रउआ फिर से याद दिलौनी है जौना से दिनेश लाल यादव हिट कैले बा ना। चली बहुत बढ़िया बा, लेकिन अगर गाना क्वालिटी में होई तबे आई, लागत है गाना क्वालिटी में नहीं खे हमरा कंप्यूटर। सुनाई के बाद जनकपुर में। अच्छा, सुनावे के बाद जनकपुर में। चली जरूर प्रयास होई, लेकिन संगे संगे ई बताई कि जहाँ रउआ बानी जाओ जा हमनी के ई जवन कार्यक्रम है देखे में कैसन लागता? बहुत सुपर ही। अच्छा, एकदम क्लियर दिखाई देता ना? हाँ बहुत अच्छा। चलिए बहुत बहुत धन्यवाद एक खातिर। बाकी बताई गीत संगीत के संगे संगे और कुछ कहल चाहता नहीं अपन साथी संगती या अपन दोस्त से? हाँ कहतनी हमर हस्बैंड हमर भाभी सब हमर बस हमर दीदी सब के राजी। अच्छा, एगो बात और पूछल चाहता नहीं, यदि गाना ना आई तो ऐसे जुड़ल कौनो दूसर गाना बा जवन बजा दी त राख? दोसर गाना ई छोटकी ननदी हम जात नहीं गाना नहीं कि रहूंगा वाला गाना सजनवा कैसे तेजब रे छोटी ननी। हां सजनवा कैसे तेजब। चली जरूर राउर गाना पर हमनी के निगाह टिकल बा, आ जरूर हमनी के बीच रखे के प्रयास होई। और कुछ कहल चाहता नहीं तो कह दी ना एक हो गई। चली कार्यक्रम मैनी है खातिर बहुत बहुत धन्यवाद दिहम। बातचीत के सिलसिला के अहिजा विराम दिहम, रउआ संगे बातचीत के सिलसिला रहल क्वेश्चन खातिर अच्छा रहल। बाकी संगतिया 2 गाना रहे जवन गाना के बोल बतौले रहे जवन निरहुआ रिक्शा वाला फिल्म से जवन लियल गए रहे है नु, लेकिन ऐसे पहले दूसर गाना हमनी के बीच भी आयल रहे कि सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी, ये भी गाना बा। बाकी संगतिया हमनी के रउआ लोगन के बीच ये दोनों गाना के हमनी सस्पेंस में रखा तनी कुछ क्षण खातिर रउआ लोगन के बीच लेके चला तनी फोन लाइन पर, कहे कि इशारा बा फोन लाइन के। हेलो नमस्कार जी, कहाँ से बानी रउआ? हेलो सना भाई। अच्छा, शुभ नाम का बा? सना भाई। नाम का बाड़ा और एक बार फिर से बता दी। सना किसे ना? अच्छा, चली चिन्हा गईल, सनम जी बानी ना? तो हमार गाना बजा दी ना हमार फैन। अच्छा, कौन गाना बाड़ा और? रितेश पांडे के। अच्छा, रितेश पांडे के। अब रितेश पांडे के भी रउआ हीरो बना के छोड़े, उसे भी तो अभी फिल्म में उतरिए गईल बा
ना। और रउआ लोगन के लाइक अगर बढ़ी जा तो टॉप पर आ जाई ना। अच्छा एगो बात बताई, रितेश जी के गाना में सबसे हटके का लागेला, अच्छा का लागेला इनके गाना में? उनकर आवाज हाँ हाँ, राउर कहे के इच्छा ये रहे कि उनकर आवाज़ बड़ा बढ़िया बा ना। बाकी एगो बात बताई, सबसे बढ़िया आवाज़ बा रितेश जी के? सबसे बढ़िया। चलिए, लगता पवन जी से भी अच्छा होई तब ना। रउआ रउआ के अच्छा लागेला ना? हाँ अच्छा लगे। चलिए, कुछ स्टोरी भी रहेला जौना पे शूट आवाज़ तो करेला हम ना। बताओ तक फिल्म के गाना बजा दे। हाँ हाँ जरूर बता दी, बढ़िया गाना हो ही रख दी हम। बालमा बिहार वाला 2 में के गाना बाटे। अच्छा, गाना के बोल का बा? फिल्म बाटे। अच्छा, और गाना के बोल का बा? लप करे कमरिया का जान ले। लप लप करे कमरिया है नु। चलिए, बड़ा बढ़िया भाई, गाना भी बहुत हिट कैले रहे ना। हाँ बहुत अच्छा गाना बा। चलिए, हमनी के पूरा प्रयास होई बलमा 2 के गाना बा ना। हाँ बालमा बिहार वाला 2। चलिए, बहुत प्रयास के बाद राउर पूरा गाना के बोल समझ में आ गई बा हमनी के कंप्यूटर मार से के। में करे। अच्छा चलिए, राउर पसंद के हमनी के लास्टो लास्ट तक रख दियल जाई, ठीक बा? पूरा कार्यक्रम देखे के पड़ी। हाँ, पूरा कार्यक्रम देखत रही, जरूर आई गाना, ठीक बा? हम अपने कार्यक्रम हर दम देखें। अच्छा चली, तो कबो जुड़े तबे न पता चली कि संगे बानी, सुन रहल बानी, देख रहल बानी कि ना, हनु। चली, रउआ कार्यक्रम में नहीं है। हाँ, सोनम जी सुनत रहे और देखे तो जरूर हमनी के बीच कमेंट भी करे कार्यक्रम कैसन लागता, ठीक बा? चलिए, कार्यक्रम में रउआ आईनी है खातिर बहुत बहुत धन्यवाद दी हम। और अब रउआ लोगन के बीच जवन हमनी के बातचीत के सिलसिला रही वो रउआ लोगन के बीच बताएब, लेकिन इससे पहले एक बार हालचाल पूछे खातिर अक्षरा सिंह जी आवतारी गीत संगीत के माध्यम से। ई मत सोची कि रउआ से पूछे आवता, बस गीत संगीत में बतावता कि का हाल बा। अब जाने कैसन हाल बा, गर्मी से तो हर केहू परेशान बा ना भाई। जिनका लाइन कटल बा उनका से पूछी न कि का हाल बा, छूट गईल। अब पता न का छूट गई, फिर पता चली कि हाँ पसीना छूट गई, सब जानता। बाकी कहल चाहता नहीं संगतिया कि ए गर्मी के ए हाल में हर केहू के जियल मोहाल बा। तो काहे न हमनी के पहले गीत संगीत से इंटरटेन करी जा और एक गाना में देख के रउआ लोगन बताई जा कि का महसूस होता और का कहता। बाकी गाना के संगे सिर्फ 2 मिनट के ब्रेक बा। ब्रेक के बाद संगतिया होई रउआ से बातचीत प्रयास कुछ क्षण के बाद करी। तब तक हम आवतनी सिर्फ 2 मिनट खातिर जाएब, गाना के बाद फिर लौट के आएब रउआ के पास। बाकी जितना भी संगतिया के गाना आवता हमनी के वो गाना पर कंप्यूटर माज से लाग चुकल बा। क्वेश्चन के बाद राउर गाना राखल जाई। फिलहाल गीत संगीत जवन कंप्यूटर माज से के इशारा पर बा वो गाना के बाद आएब सिर्फ 2 मिनट के बाद कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके। बस देखत रही संगम के संग आवतनी ब्रेक के बाद। चली संगतिया, सुंदर संगीत संगीत के संगे रउआ लोगन के बीच आ गइल बानी और सीधा लेके चले जा फोन लाइन पर। काहे कि बेसब्री से इंतजार कर रहल कॉलर के पास आवल जरूरी बा ना। फिलहाल फोन लाइन पर बानी। हेलो हेलो नमस्कार जी, कौना जगह से बानी रहुआ? नमस्कार, बीरगंज से। अच्छा, बीरगंज से बानी। सबसे पहले राउर शुभ नाम का बा? रिंकू। अच्छा रिंकू जी, बताइए आज दिन कैसन रहल है राउर? एकदम अच्छा दिन रहा। इतना गर्मी में दिन कैसन जाए? हाँ, लेकिन अपन बताएं। अपन तो बढ़िया बा। काहे कि आज जितना गर्मी बा उतने ठंड के आज असर तो बहुत गर्मी बा। गर्मी बा, लेकिन सुबह में तो ऐसा लागल जैसे आज ना भगवान एसी के आज व्यवस्था कैले बा ना। 6-7 बजे के करीब में लागल है। अच्छा रिंकू जी बताई, फिर भी गर्मी के असर बा, जबले सावन के फुहार ना बरसी तले कहाँ केहू के सुकून मिली ना। हाँ चली, बड़ा बढ़िया। लेकिन जाना तनी रिंकू जी, अब वही जवन गाना आयल रहे या अभी अक्षरा सिंह जी के रहे, बताई अच्छा लागल है गाना? हाँ, गाना तो अच्छा लागल खटे। अपने के शो तो देखत रहे नहीं हरदम, लेकिन फर्स्ट टाइम कॉल कइले बानी। अपने शो बहुत अच्छा लागेला। लोग के चलिए, एक खातिर एंटरटेनमेंट दिल करे से खतरा, धन्यवाद एंजॉय दी करे हमनी खतरा, के। रोमांटिक बनाए खतरा। अपने के शो बहुत अच्छा बा। अच्छा अच्छा, तो संगे एगो बात बताई जा कि कार्यक्रम भोजपुरी में बात रउआ लोगन के अच्छा लागत है कि ना? एकदम बहुत बहुत अच्छा लागता है और हम उम्मीद बा कि बहुत आगे तक भी जाई। ये तो बहुत पसंद पड़ता है, हमरा पसंद पड़ता है और भी आदमी के भी पसंद पड़ते हुए।
हाँ तो काहे ना। आवते रहेला एकर मतलब ई बाकी सो जल्दी बहुत जल्दी कह के। चलिए खातिर बहुत बहुत धन्यवाद और रउआ लोगन के स्नेह प्यार रही त आगे जाई जरूर है नु। बाकी बताई रिंकू जी अब वही गाना एगो डिमांड भइल बा बीरगंज से ही आइल रहे सोनम जी जवन बतौले हाँ रही कि एगो गाना बा सजनवा कैसे तेज बड़े छोटी ननदी। हाँ हाँ ई गाना भी रउआ के अच्छा लगी। ये अच्छा तो लगी लेकिन हमरो कुछ डिमांड बा। चली जरूर रख दी। एक्सेप्ट करे के काम हमार बा और प्ले करे के काम कंप्यूटर जी के ना। हाँ। बता दी कौन गाना बा। हमर तो हिंदी गीत बा चैना मुझे अब आए ना अदनान सिंह सिंगर। अच्छा चलिए हमने के कार्यक्रम के लास्ट टू लास्ट में जैसे ही हम यहाँ से एंड करे एक बाद राउर प्रयास हुई ठीक बा गाना के ना गाना बजाइए दे मामा फेवरेट सॉन्ग हटे। एक खातिर रउआ के पूरा वही से 1 घंटा देखे के पड़ी अब ओनली वन हमारा हस्बैंड। चलिए बहुत बहुत धन्यवाद दी हम रउआ अपना कहल जाला जिंदगी के हम सफर के एक गाना में रउआ खास करके याद के ले बानी चा। बाकी कहल चाहता नहीं जिंदगी के थैंक यू ई गाना बजाए हाँ खातिर। जरूर अब वही ना आई पर 1 घंटा रउआ देखते रहे छा जरूर और गाना रख दिल जाए ठीक बा। फिलहाल कहल चाहता नहीं संगतिया गीत संगीत से रोसायरी के संगे कार्यक्रम के सिलसिला राखे जारी। बाकी इससे पहले एक बार फिर से कहल चाहता नहीं कि जवन गाना के बतिया कहत रहनी है अक्षरा सिंह के अंदाज में ये सुंदर संगीत संगीत देखनी है। एक तरफ तो इनकर खीस भी देखे के मिलल रहे और दूसर तरफ इनकर प्यार का हो का हल बा। अब केहू से अगर मुस्कान के ऐसा अगर पूछल जाई कि का हो का हल बा तो रोआ तो इंसान कहीं ना बुरा हाल कहाँ बा एकदम बढ़िया बानी जी। अब तारा के देखे में तो चंगा हो जाई ना। वैसे एगो बतिया और पूछल चाहता नहीं जवन बतिया हमने के कंप्यूटर में से इशारा करता पर का करता पहले झलक तो आवे दी ना काहे नडवा लोगन के बीच हमनी के जो नंबर बा 9808747337 हमनी के बीच के नंबर बा। बाकी जाना तानी दोस्त अब तो फैशन के दौर ऐसा हो गई बा कि कुछ कहलों में भी हमरा लागता जायज़ होके भी नाजायज़ लागता। अब जैसे देख लीजा खेसारी जी कहता खेसारी जी के जब से फिल्म इंडस्ट्री में एंट्री भइल बा ऐसा लागता जैसे इनका लेडीज ड्रेस के इतना चर्चा इतना तारीफ भइल बा कि हर केहू तब इनका के कहता ना कपिल शर्मा के शो तक भी बता दिलस ए भैया राउर के ई लिबास में आई ने बड़ा अच्छा लागेला हनु। अब रउआ बताई जा कि अगर मेहरी लोगन के ड्रेस अगर खेसारी जी अगर पहरी सन चाहे कलाकार पहरी सन तब फिर वो धोती कुर्ता कहाँ जाई है न। अगर मेहरी लोगन के दे दी जाई तो कैसन लागी अब रउआ लोगन गेस करे। लेकिन ऐसे पहले कहल चाहता नहीं कि अब गीत संगीत के का कहल जाला बालो बा ना बारी बा बात बराबरे बा। बाकी लेके चला तानी गीत संगीत के वो दौर में जहाँ रउआ लोगन के संगे दिखावा तानी सिलसिला है गीत संगीत में का बा। बाकी ए गाना में ये बतिया के जरूर चर्चा बा कि जवले सांस रही तोहार आस रही। गाना बतावता कि जबले सांस रही तोहार आस रही तोहरा गैला के बाद तोहरा पावे के प्यास रही। कैसे भुला दिहब आपन जान के आपन ही दामन से जब जिए के तू ही आधार बड़ा। तो आवत तनी सुंदर संगीत संगीत के बाद रउआ लोगन के बीच बस देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 संगम के संग आवत संगम एह गाना के बाद रउआ लोगन के बीच। चलिए सुंदर संगीत भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके आ गइल बानी जा। अब देखा तानी रउआ लोगन की गीत संगीत के दौर में जौन बतिया हमनी के बीच बतावत रहनी है दिखावत रहनी है अब राउर पसंद के गीत संगीत भी आइल रहे ना। जैसे सजनवा कैसे तेजा बड़े और संगे रितेश पांडे के लप लप करता हनु लप लप करे कमरिया जवन गाना के बोल रहा है। बाकी कहल जाता नहीं संगतिया ये दोनों गाना से अब निकल के आई जा तीसर गाना के तरफ जवन गाना आवता। पर इससे पहले कहल चाहता नहीं बीरगंज से जवन आइल रहे हमनी के बीच और हिंदी गीत संगीत के नुमाइश रहे कैले। लेकिन राउर गाना हमनी के बीच कंप्यूटर में से इशारा के लिए बड़न के गाना के रुआ SMS कर दी ताकि हमरा गैला के बाद राउर गाना के रख दियल जाई काहे कि अब ही ले वो गाना कंफर्म ना भइल बा। फिल्म के नाम और शॉर्टकट में 2 शब्द ही रख दी गाना के बोल जरूर रख दियल जाई। और कहल चाहतनी कि अब गीत संगीत के सिलसिला में जवन गाना आ रहल बा वो गाना में का कहता बतिया देखी जा गीत संगीत के जवन भी होला पर लिखे खातिर जवन राइटर प्रयास करेले हमरा लागता
कि अब राहत बाड़न अगर हमनी के समाज में तो उनका के आगाज हो ही जा कि का सब होता ना। बाकी जौन भी बात संगतिया गीत संगीत के बोल देख के लाग गई होई और कहल जाला कि तारीफ दिल से जितना भी करी कम पड़ी है नु। तारीफ दिल से जितना भी करी कम पड़ी, तहार मुस्कान के आगे तो सारा जहां झुकी। इतना सुनर बनौले बा तहरा के खुदा का बताई, कि खुदा के खुदाई पर भी ना के हो के शक होई है नु। ना के बोल बतावत रहे, इतना तारीफ कैले रहे कि रउआ के भी कहे में का हर्ज बा ना। संगतिया रउआ भी जानता नहीं। बाकी अब जौन गाना आता हमनी के बीच और वो गाना के बोल का बा रउआ लोगन के बताएब जरूर, लेकिन संगे संगे कहल चाहता नहीं, समय भी कम बा और सिर्फ कुछ ही क्षण में रउआ लोगन के बीच से जाए के इजाज़त भी चाहिए। तो इससे पहले कहल चाहता नहीं 9808473337 नंबर स्क्रीन के नीचे भी बा, ओ पर रउआ अपन मन के बात के संगे संगे कुछ गीत संगीत के भी SMS कर सकता नहीं। संगे कार्यक्रम कैसन लागता कबो हमनी के कमेंट करे के इच्छा होता तबे हिचक कर सकता नहीं। कौनो भी टाइम रुआ SMS छोड़े जा तो हमरा लगे ज़रूर आई है नु। ताकि कंप्यूटर में से हमनी के ज़रूर इतला करेला कि हाँ आ गई बा कुछ SMS। तो कहल चाहता नहीं कि आज के कार्यक्रम से रुआ से इजाज़त चाहेब, लेकिन इससे पहले कहल चाहता नहीं कि सप्ताह के सिर्फ 3 दिन आइला संगतिया कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके। मंगल बुध और बृहस्पति 3 दिन मिलेला मौका रउआ लोगन के बीच जौन भी लेटेस्ट गीत संगीत होखी या मिडल चाहे जौन भी होई रिलीज भइल में बढ़िया गीत संगीत के प्रयास होला कि रउआ के बीच रख के और इंटरटेन के कुछ और आगे बढ़ाई जा। और संगे यदि कुछ पुराने गीत संगीत भी याद के रूप में होला या फिर कुछ आगाज के रूप में होला तो हमनी के प्रयास रहेला रउआ के बीच रखे के। लास्ट कॉलर होई फोन लाइन पर लेके सकता। नमस्कार जी, कौना जगह से बानी रउआ? आपन शुभ नाम बता दी। हेलो, चल लागत आयल संगतिया जा चुकल बाड़न त कारण संगतिया अब रउआ लोगन के बीच से जाए के इजाज़त चाहे कहे कि कंप्यूटर माँ से इशारा कर दिले बा। पर जाए से पहले जरूर एक बार फिर से कहे जा कार्यक्रम कैसन लागल SMS करके जरूर हमने क्या अदा करे जा। एक बार फिर से इशारा होता फोन लाइन के कंप्यूटर माँ से कहता कि जाए से पहले जोड़ ली और जौन संगतिया बा उनका से बातचीत के सिलसिला रख ली ताकि मन के बात कहीं छूट ना जाए। चलिए समय कम बाय से दोस्त रउआ लोगन के बीच प्रयास हुई फिर से जुड़े खातिर। पर जुड़े से पहले एक बार फिर से कहे के चाहेम अब जवन गाना आ रहल बा फिर से लागत हमने के पवन सिंह जी के आगाह होता ए गाना में। बाकी गाना के बोल का बा रउआ भी जाने और गाना हिट कैले बा बहुत पहले ना। अब बाकी जवन भी गाना बा आज खातिर ए गाना के संगे रउआ लोगन के बीच सब केहू के एंटरटेन हुई। बस यह आज के साथ आज के कार्यक्रम से इजाज़त चाहतानी और जात बस यह कहब संगति आसपास राखी सफाई और आपन आसपास दिल के आसपास दोस्तन के राखी प्यार सलामत दिल से कहे के चाहतानी जात वही फिर से बातचीत का सिलसिला कालू शाम 4 बजे मनपसंद गीत संगीत के राखी पिटारा में बंद कहे कि खोला के बारी त आई नु कालू 4 बजे। त आज खातिर बस यही कार्यक्रम के विराम देता नी राउर संगम रउआ के बीच से इजाज़त चाहता और दी हमरा की इजाज़त। स्नेह प्यार दुलार बनौले रही अपन टेलीविज़न कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 से और दी संगम की इजाज़त। नमस्कार। भोजपुरिया नंबर